से आसो करम पूजनवा छठी मैया दिहली गोदी में लालनवा धूमधाम से आसो करम पूजनवा मानली न हमरो कहा एहो सैया ले ले अइहा जोड़े जोड़े फल एहो सैया ले ले अइहा जोड़े जोड़े फल एहो सैया ले ले अइहा जोड़े जोड़े दौरा से पुलियली हो ढकना दियरिया सेवा शरीफवा लागी अरग के बेरिया दौरा से पुलियली हो औरी दियरिया सेवा शरीफा लागी अरग के बेरिया जानी भुलई हनरिया एहो सैया ले ले अइहा जोड़े जोड़े फल एहो सैया ले ले अइहा जोड़े जोड़े फल एहो सैया ले ले अइहा जोड़े जोड़े जानी भुलई है राज धीरज सैया पार लगा दी है सब छठी मैया पार लगा दी है सब छठी मैया जानी भुलई है राज धीरज सैया पार लगा दी है सब छठी मैया करी है समस्या के हल एहो सैया ले ले अइहा जोड़े जोड़े फल एहो सैया ले ले अइहा जोड़े जोड़े फल। नितिन रिकॉर्डिंग स्टूडियो पटना।